అందరికీ నమస్కారం. శ్రీమాత్రే నమః. ముందుగా వీడియో నచ్చితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. 108 దీపలక్ష్మి దేవతల స్తోత్రము 98వ స్తోత్రము. ఓం హ్రీం శ్రీం హ్రీం శబ్దలక్ష్మీ దేవ్యే నమః. శబ్దలక్ష్మీ నమస్తుభ్యం सर्वानंदप्रदायिनी. क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशंकरी. ओम ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः. शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानंदप्रदायिनी. क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशंकरी. ओम ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः. शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानंदप्रदायिनी. क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशंकरी. ओम ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः. शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानंदप्रदायिनी. क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशंकरी. ओम ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः. शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानंदप्रदायिनी. क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशंकरी. ओम ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः. शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानंदप्रदायिनी. क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशंकरी. ओम ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः. शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानंदप्रदायिनी. क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशंकरी. ओम ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः. शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानंदप्रदायिनी. क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशंकरी. ओम ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः. शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानंदप्रदायिनी. क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशंकरी. ओम ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः. शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानंदप्रदायिनी. क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशंकरी. ओम ह्रीं
श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी। क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी। क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी। क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी। क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी। क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी। क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी। क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी। क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी। क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी। क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी देव्ये नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी।
क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मीदेव्यै नमः। शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनी। क्षौमं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करी।